सिंध हाई कोर्ट में एम क्यू एम ऐं जमात इस्लामी जे बाख़्त्यार मकानी निज़ाम बाबति दाख़िल दरख़्वास्तुनि ते ॿुधणी थी एस एफ न्यूज़ जे रिपोर्टर शाहिद अली कोराई मूजिब अदालत मकानी खाते वारे सेक्रेटरी खे ज़ाती हैसियत में तलब करे वरितो फ़ैसिले जी कापी चीफ सेक्रेटरी ॾांहुं मोकिलण जी बि हिदायत कई वई ॿुधणी दौरान अदालत तर्फ़ां मकानी खाते जे एडिशनल सेक्रेटरी ते कावड़ जो इज़हारु कयो जस्टिस के के आगाह चयो त जेकॾहिं कमु नथा करे इस्तीफ़ा ॾेई घर जस्टिस के के आगा चयो त हाणे का बि मोहलत न मिलंदी तव्हां ई तव्हांजे सेक्रेटरी ख़िलाफ़ु कार्यवाई कंदासीं अदालत दरख़्वास्तुनि ते ॿुधणी ॿारहं जनवरी ताईं मुल्तवी करे छॾी